तो हाय फ्रेंड, कैसे हैं आप लोग। उम्मीद करती हूँ कि आप लोग ठीक होंगे और मुझे भी आप लोग का प्यार दुलार मिलेगा और आप लोग के प्यार दुलार से मैं भी ठीक हूँ। तो आप लोग का प्यार दुलार आशीर्वाद मेरे ऊपर बहुत कम आ रहा है, तो आप लोग से रिक्वेस्ट करती हूँ कि अपना प्यार दुलार मुझे भी सामान्य रूप से दीजिए और हमारे चैनल को सपोर्ट करिए। तो अपने चैनल के माध्यम से एक आपके शिव जी का भजन फिर से सुना रही हूँ, सुनिएगा और कमेंट करिएगा, शेयर करिएगा, लाइक सब्सक्राइब करिएगा ज़रूर। कि नैहर से कई के बहानावा, नैहर से कई के बहानावा, आहो भोला ले अइनी गावानावा। नैहर से कई के बहानावा, आहो भोला ले अइनी गावानावा। उहवा त कहनी भोला कोठा अटारी बा, उहवा त कहनी भोला कोठा अटारी बा। इहाँ नइखे कुछु के ठेकानावा, इहाँ नइखे कुछु के ठेकानावा, आहो भोला ले अइनी गावानावा। नैहर से कई के बहानावा, आहो भोला ले अइनी गावानावा। उहवा त कहनी भोला पूड़िए मिठाई बा, उहवा त कहनी भोला पूड़िया मिठाई बा। एजबावे भंगिया के गोलावा, आहो भोला ले अइनी गावानावा। नैहर से कई के बहानावा, आहो भोला ले अइनी गावानावा। नैहर से कई के बहानावा, आहो भोला ले अइनी गावानावा। उहवा त कहनी भोला हाथी अउरी घोड़ा बा, उहवा त कहनी भोला हाथी अउरी घोड़ा बा। इहाँ बाटे बसहा बैलावा, आहो भोला ले अइनी गावानावा। इहाँ बाटे बसहा बैलावा, आहो भोला ले अइनी